ओ लग्गी एन्नेम सेक्का, दुलारे अयंग बंगर, जोंख़र, पेल्लर, अरा ख़द्द ख़र्ररो, नम्है कुँड़ुख़ आलर गही बखनी खीरिन, अरा नम्है अयंग भाखा गही पत्त नू अख़ना होरमर गे अकय चाड़ रई। होलेम नाम ख़ोंड़हा अरा अयंग कत्था गने लटिहका रआ गे ओंगोत, अरा नाम इबड़ा ती लोला चोन्हा नना गे ओंगोत। एन कुँड़ुख़र गही बखनी खीरी अरा आर गही अयंग कत्था पैत नू निमन कटिक तेंगा गे बेद्दन। एन इबड़ा कत्थन खड़ा खड़ा सीरियल रूपे नू वीडियो कमअर तेंगोन। बरा इन्ना नाम मुन्ता खड़ा नू कालोत। नम्है हिन्द पचोरा देश नू अनआ रितआ ही आदिवासीर डेरा बसा नन्नर। अन्नु कुँड़ुख़, मुंडा, हो और संथालीर ओन्द एड़तार ती बग्गे हेद्दे सटरका एथेरनर। इबड़ा नाख़ आदिवासीर गही उज्जना एकना अकय सोज सोरठा फसियर मलका और बहरी एदना तड़क भड़क ती गेच्छम रई। इबड़ा आदिवासीर गही एकना उज्जना नेगचार मुहटान और अतना पुन्दुरना गुट्ठी ओन्टेम बेसे लग्गी। धर्मेस ही सिरजाचका आलो गने ईर गही उज्जना अजगुत हेद्दे सटरका अरा लिंडरका एथरई। इव चड्डेम ईर गही कछनखरओ बीरी आर ही बई ती डंडी लेखा बक्क मिंदरई। ईर मझी ओन्टा कहूता रई, एकना दिम नलना, तोकना दिम डंडी। कुँड़ुख़ भाखा उत्तरे चोख ता द्रविड़ भाखा परिवार गही पोरे इदा तो सदस्य तली। हिन्दी पचोरा नू आदिवासी भाखन एंड़ भाखा परिवार नू खट्टिका उइका रई। ऑस्ट्रो एशियाटिक एकदन अग्ने भाखा परिवार बअनर अरा द्रविड़ भाखा परिवार, संथाली, मुंडारी अरा हो ऑस्ट्रो एशियाटिक भाखा परिवार ता मुंडा डाड़ा ही पोरे नू बरई। एन्नेम द्रविड़ भाखा परिवार ही उत्तरे डाड़ा ही पोरे नू कुँड़ुख़ भाखा बरई। एकदा आदिवासीर मझी नू अकय नाम जद्दी रई। द्रविड़ भाखा परिवार ता दखिने डाड़ा नू तमिल, तेलुगु, कन्नड़ अरा मलयालम नाख़ मुद्दा भाखन उइतारकी रई। भाखा लूरगरर कुँड़ुख़ कत्थन उत्तरे द्रविड़ डाड़ा ही भाखा मंचका रअनर। कुँड़ुख़र गही हुल्लो खीरी हूँ तेंगा बेद्दन। ईद चान 2500 ईसा पूर्व ती 1900 ईस्वी सन गूटी गही बेड़ा तली। हुल्लो नू ब्राहुई आदिवासीर बालूचिस्तान ता सिंध ही दलखा नू रआ बसआ लगियर। असला अंदोर, ताका धुका, खिलपत अरा बया बढ़ी गुट्ठी ती एल्चर ईर मून थका नू उत्तरे दखने अरगनी चोकतरा काला मुड़ियारर। उत्तरे चोकतरा मुड़ियारका कुँड़ुख़र पाकिस्तान ता बालूचिस्तान ओट्टा तरा रअनर। हड़प्पा अरा मोहनजोदड़ो बसरका ती ओन्टा थका रोहिदास नू बरअर रआ हेलरर। एकदन इन्नेला रोहतासगढ़ बअनर। आरिम कुँड़ुख़र तइलनर। रोहिदास नू हूँ चेरो अरा अफगान ती बरचका तुड़कर कुँड़ुख़र मइय्याँ फसियर बुता ती पछड़ाचर। ख़ने ईर असले हूँ एंड़ थका मनर छिंडरर केरर। मुन्ता थका संथाल परगना ता राजमहल चोक तरा केरा। आरिन मल्टो सौर्य पहाड़िया बअनर ने मल्टो कछनखरनर। एन्ता थका छोटानागपुर पहटा नू बरचा दरा बसा नंजर ने कुँड़ुख़ बारनर। एंड़ो भाखा ओन्टेम लेखा रई अरा जोक्किम फाँक रई। मल्टो भाखा ता 90% बक कुँड़ुख़ दिम हिके। सिंधु दलखा ती उरखका मुन्ता थका दखने तरा मुड़ियारा दरा कर्नाटक ही उटरनी चोख नू दोसार किला कमअर रआ हेलरर। तले ख़ोख़ा नू इसले हूँ उरखर दरा नर्मदा ख़ाड़ ओट्टा मन्नुम ईर अमरकंटक मनते मध्य प्रदेश ता काठ पहटा नू आनंदगढ़ और पिपरागढ़ कमचर। इन्नु जोक आलर अंबिकापुर मलता बिलासपुर डहरे मन्नुम छोटानागपुर अंड़सियर। जोक आलर उड़ीसा ही उत्तरे अरगनी तरा केरर एकदा बामरा, सुंदरगढ़ और संबलपुर ती नमजेत्ती रई। एका कुँड़ुख़र कर्नाटक ती उटुरनी चोख नू रआ लगियर, आर हूँ बेड़ा फाँक सिरे असले उरखर दरा रोहिदास तरा सोन ओट्टा नू रआ बसआ गे बरचर। ईर कर्नाटक ती रोहिदास बरओ बीरी डहरे नू जोक आलर छिंडरर हूँ केरर, तले कोसी ख़ाड़ मनते नेपाल पचोरा चइल केरर, तले इन्ना गूटी असानुम रअनर। नेपाल ता बोखा सुनसरी नू अनैत बग्गे कुँड़ुख़र रअनर। असन इन्ना गूटी कुँड़ुख़ तिम कछनखरनर। बांग्लादेश अरा भूटान नू हूँ नम्है कुँड़ुख़र रअनर। भूटान नू गा जुक्किम रअनर, मुदा बांग्लादेश नू गड़सर 1.5 लाख मनो रअन। इबड़ा पचोरा नू एकासे केरर ईद बेद्दना खोजना गही बाइत तली। एन्ने बुझारई का अंग्रेज बिलायती आलर कुँड़ुख़ारिन चाह बगान नू नलख नना गे बंगाल होचकर रहचर। आरिम इन्ना गूटी पचोरा खटरका ख़ोख़ा हूँ बांग्लादेश नूम रई केरर। कुँड़ुख़र गही बखनी ख़ीरी निमा गे एकासे लग्गिया, कमेंट ननर जरूर तेंगके। इन्द्रिइम उद्गाना कत्था रई होले अदिन हूँ तेंगके। पुना खड़ा ओन्द्रअर फिर निम्है गुसन बरओन, अवंदा गूटी एंगन बिदा नना, ओ लग्गी।